दुर्गा स्तोत्र रूपक शुणन्तु। दुर्गा स्तोत्र। मातः दुर्गे सिंहवाहिनी सर्वशक्तिदायिनी मातः शिवप्रिये तोर सत्यांश जात आम्भे माने भारतवर्षर युवकगण तोर मंदिर रे आसीन प्रार्थना करुछु। शुण मातः एही भारतवर्षे आविर्भूत हुआ प्रकाश हुआ। मातः दुर्गे जुगे जुगे मानव शरीर रे अवतीर्ण होई जन्मे जन्मे तोर ही कार्य करी तो आनंद धाम रे फेरी जाऊ। एथर भी जन्म होई तोहरी कार्य ही आम्हे मने व्रती। शुण मातः यही भारतवर्षे सहाय हुआ। मात दुर्गे सिंह वाहिनी सर्वशक्ति दायिनी आविर्भूत हुआ भारते महाशक्ति भवानी। आमी तो शक्तांश संतान तो मंदिरे आसीन प्रकाशित हुआ धरारे जुब प्रार्थना शुण। जुगे जुगे मानव देहे नहीं केते जन्म जन्मे जन्मे करी तो कर्म फेरु आनंद धाम। इबे भी जनमी तो कर्म पाई करुछु व्रत सहाय हुआ माँ संताने हुआ सो प्रकाशित। मातः दुर्गे सिंहवाहिनी त्रिशूलधारिणी ब्रह्म आवृत सुंदर शरीरे मातः जयदायिनी तो प्रतीक्षारे भारत रहिएछि। तोर सही मंगलमय मूर्ति देखिबाकु इच्छुक। शुण मातः ए भारतवर्षे आविर्भूत हुआ प्रकाश हुआ। मातः दुर्गे बलदायिनी प्रेमदायिनी ज्ञानदायिनी शक्ति स्वरूपिणी भीमे सौम्य रौद्र रूपिणी जीवन संग्रामे भारत संग्रामे तोर प्रेरित योद्धा में माने दिय माँ प्राणी मने असुर शक्ति असुर उद्यम दिय माँ हृदय रे बुद्धि रे देव चरित्र देव ज्ञान। त्रिशूल धारिणी माता जय सिंह वाहिनी वर्मावृत शरीर रे माता जयदायिनी तो मंगलमयी रूप देखिबाकु जनानी पथ चाहि बसी अछु देवी भवानी। ज्ञान प्रेम बल दात्रे सौम्य रौद्र रूपिणी शक्ति रूपा देवी दुर्गा दुर्गति नाशिनी। जीवन संग्रामे आमी तोर वीर वाहिनी दिय मने प्राणी शक्ति तुम्हें शक्ति दायिनी। मातः दुर्गे जगत श्रेष्ठ भारत जाति निबिड़ तिमिरे आसन थिला। तू ही माता गगन प्रांतरे अल्प अल्प उदय हेउछु। तोर स्वर्गीय शरीर तिमिर विनाशिनी आभारे उषार प्रकाश हिला। आलोक विस्तार कर मातः तिमिर विनाश कर। मातः दुर्गे श्यामला सर्व सौंदर्य अलंकृता ज्ञान प्रेम शक्तिर आधार भारत भूमि तोर विभूति আজি पर्यंत शक्ति संगरण रे आत्मगोपन करिथिला। आगत सही जुग
ଆଗତ ସେହି ଦିନ ଯେତେବେଳେ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱର ଭାର ସ୍କନ୍ଧରେ ବହନ କରି ଭାରତ ଜନନୀ ଉଠୁଛି ଆସମାତଃ ପ୍ରକାଶ ହୁଅମ୍। ନିବିଡ଼ ତିମିରେ ଆସନ ଥିଲା ଭାରତ ଜାତି, ଉଦୟ ହେଉଛି ଗଗନ ପ୍ରାନ୍ତେ ସୁଧୀର ଗତି। ସ୍ୱର୍ଗୀୟ ଶରୀର ଆଭରେ ଉଷା ହେଲା ପ୍ରକାଶ, ଆଲୋକ ବିସ୍ତାର କର ମା ଅନ୍ଧକାର ବିନାଶ। ଜ୍ଞାନ ପ୍ରେମ ଶକ୍ତି ଭଣ୍ଡାର ଦେବଭୂମି ଭାରତ, ଶକ୍ତି ସଂହରଣେ ଗୋପନେ ଥିଲା ସାଧନାରତ। ଆଗାମୀ ଯୁଗର ଅମୂଲ୍ୟ ଭାର କରି ବହନ, ଭାରତ ଜନନୀ ଉଠୁଛି ଧୀରେ କରି ଆହ୍ୱାନ। ଆସ ମାତା ଦୁର୍ଗେ ଶ୍ୟାମଳା ସର୍ବ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟମୟୀ, ଏ ଦେଶ ତୋହର ବିଭୂତି ଡାକେ ବ୍ୟାକୁଳ ହୋଇ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ତୋର ସନ୍ତାନ ଆମେମାନେ ତୋ ପ୍ରସାଦରେ ତୋ ପ୍ରଭାବରେ ମହତ କାର୍ଯ୍ୟ ମହତ ଭାବର ଉପଯୁକ୍ତ ହେଉ। ହେ ମାତଃ ବିନାଶ କର କ୍ଷୁଦ୍ରତା, ବିନାଶ କର ସ୍ୱାର୍ଥ, ବିନାଶ କର ଭୟ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ କାଳୀ ରୂପିଣୀ ନିର୍ମଣ୍ଡ ମାଳିନୀ ଦିଗମ୍ବରେ, କୃପାଣ ପାଣି ଦେବୀ ଅସୁର ବିନାଶିନୀ, କ୍ରୂର ନିନାଦରେ ଅନ୍ତଃସ୍ଥରୀକୁ ବିନାଶ କର। ଗୋଟିଏ ବି ଯେପରି ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜୀବିତ ରହି ନପାରେ, ବିମଳ ନିର୍ମଳ ଯେପରି ହେଉ ଏ ପ୍ରାର୍ଥନା ମାତଃ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ସ୍ୱାର୍ଥ ଭୟ କ୍ଷୁଦ୍ର ସହାୟତାରେ ମ୍ରିୟମାଣ ଭାରତ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ମହତ କର, ମହତ ପ୍ରୟାସୀ କର, ଉଦାର ଚିତ୍ତା କର, ସତ୍ୟ ସଂକଳ୍ପ କର। ଯେପରି ଆଉ ଅଳ୍ପ ଆସି ନିଶ୍ଚେଷ୍ଟ ଅଳସ ଭୟଭୀତ ନ ହେଉ। ଆମେ ତୋ ସନ୍ତାନ ମାତ ହୋଇ ଉଠୁ ଉପଯୁକ୍ତ, ତୋ ପ୍ରସାଦେ ତୋ ପ୍ରଭାବେ ହେଉ ମହତ। କ୍ଷୁଦ୍ରତା ବିନାଶ କର, ସ୍ୱାର୍ଥ ଭୟ କର ଦୂର। କାଳୀ ରୂପୀ ଦିଗମ୍ବରୀ ଜଗତ ମାତା, ଦୁର୍ଗା ଦେବୀ ମୁଣ୍ଡ ମାଳିନୀ, ଅସୁର ବିନାଶୀ ଦେବୀ ଖଡ୍ଗ ଧାରିଣୀ। ଅନ୍ତରୁ ରିପୁ ସକଳେ ବିନାଶ କର ସମୂଳେ, ବିମଳ ନିର୍ମଳ ହେଉ ଆମ୍ଭର ଚିତ। ଆମକୁ ମହତ କର ସତ୍ୟ ସଂକଳ୍ପ ଉଦାର, ନ ହେବୁ ଅଳ୍ପାସି ଆଉ ଅଳସ ଭୀତ। ଏହି ଦେବଭୂମି ଭାରତ, ସ୍ୱାର୍ଥ ଭୟ କ୍ଷୁଦ୍ରାଶଏ ହୁଏ ଦଳିତ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଯୋଗ ଶକ୍ତି ବିସ୍ତାର କର, ଆମେ ହିଁ ତୋର ପ୍ରିୟ ଆର୍ଯ୍ୟ ସନ୍ତାନ। ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଲୁପ୍ତ ଶିକ୍ଷା, ଚରିତ୍ର, ମେଧାଶକ୍ତି, ଶ୍ରଦ୍ଧା, ଭକ୍ତି, ତପସ୍ୟା, ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ, ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ବିକାଶ କରି ଜଗତରେ ବିତରଣ କର।
मानव सहाय दुर्गति नाशिनी जगदम्बे प्रकाश हुआ। मातः दुर्गे अंतस्तरी उपसंहार करी बाहरर बाधा विघ्न निर्मूल कर। बलशाली पराक्रमी उन्नत चेता आर्य जाति भारतर पवित्र कानने उर्वर क्षेत्रे गगन सहचर पर्वत तले पूत सलीला नदी तीरे एकता प्रेम सत्य शक्ति शिल्प साहित्य विक्रम ज्ञान श्रेष्ठ हुई निवास करो। मातृचरण रे यहाँ प्रार्थना प्रकाश हुआ। मातः दुर्गे आम्भ मानक मध्य जोग बल प्रवेश कर। आम्भे माने होई उठिबु तोर जंत्र अशुभ विनाशी तरबारी अज्ञान तिमिर विनाशी प्रदीप। भारतर युवक गणकर यही वासना पूर्ण कर। जंत्री हुई जंत्र चलाओ अशुभ हंत्री हुई तरबारी घुराओ। ज्ञान दीप्ति प्रकाशिनी हुई प्रदीप धर प्रकाश हुआ। जोग शक्ति विस्तार कर जननी सहाय दुर्गति नाशिनी। दिय चरित्र मेधा शक्ति भक्ति श्रद्धा तपस्या ब्रह्मचर्य सकति। आमे तो प्रिय आर्य संतान आमे तो प्रिय आर्य संतान। आम जीवन जलाओ सत्य सुज्ञान। आम जीवन जलाओ सत्य सुज्ञान। बाधा विघ्न निर्मूल कर आमर आम अंतरुरी पुकार संहार। शक्ति संगति भराम स्वदेश करू। एकता सत्य प्रेम निवास। आस काननी आस गगनी आस काननी आस गगनी। आस भारत साहित्य शिल्प विक्रमी। आस भारत साहित्य शिल्प विक्रमी। मातृचरणे आम्भर ए प्रार्थना। शरीर रे हुओ एकासीना। आम्भे होइबु आधार तुमरी हेबु अशुभ विनाशी तरबारी। हुओ प्रकाश ज्ञान विकास। हुओ प्रकाश ज्ञान विकास। जाल प्रदीप ज्ञान निशि विनाश। जाल प्रदीप ज्ञान निशि विनाश। मातः दुर्गे तोते पाइले विसर्जन करिबु नाही। श्रद्धा भक्ति प्रेम डोरे बांधि रखिबु। आस मातः आम्भ मानक मन प्राण शरीर रे प्रकाश हुओ। वीर मार्ग प्रदर्शिनी आस आउ विसर्जन करिबु नाही। आम्भ मानक समग्र जीवन हेउ निरवच्छिन्न दुर्गा पूजा। आम्भ मानक सकल कार्य अविरत पवित्र प्रेममय शक्तिमय मातृ सेवा व्रत हेउ। यह ही प्रार्थना मात भारत रे आविर्भूत हुओ प्रकाश हुओ। आस मात देवी दुर्गा भारत भूमि रे प्रकाशित हुओ आम मन प्राण शरीरे। वीर मार्ग प्रदर्शनी तुम्भ पदे प्रार्थना।
ଆମ୍ଭ ଏ ଜୀବନ ହେଉ ତୁମ୍ଭ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା। ବିସର୍ଜନ ନ କରିବୁ ବନ୍ଧି ପ୍ରେମ ଡୋରରେ, ପ୍ରକାଶିତ ହୁଅ ଆମ ମନ ପ୍ରାଣ ଶରୀରେ। ଆମ୍ଭର ସକଳ କାର୍ଯ୍ୟ ସଦା ହେଉ ପବିତ୍ର, ମାତୃ ସେବା ହେଉ ଆମ ଜୀବନର ବରତ। ପ୍ରେମମୟ ଶକ୍ତିମୟ ହେବୁ ତୁମ୍ଭ କୃପାରେ, ପ୍ରକାଶିତ ହୁଅ ଆମ ମନ ପ୍ରାଣ ଶରୀରେ। ପ୍ରେମମୟ ଶକ୍ତିମୟ ହେବୁ ତୁମ୍ଭ କୃପାରେ, ପ୍ରକାଶିତ ହୁଅ ଆମ ମନ ପ୍ରାଣ ଶରୀରେ।